मुखे त तू छोकरी दिसण कोन थी अचे पक ॾेण ये खजी यारी शट अप हां ये ॾेण किथे बची वई ॾेण अरे उते नगर बाहर अरे ले बाबा छा पियो करी मेहमान असांजी हथ छॾ तोखे हिन जी ख़बर ई कोन्हे अरे बाबा हथ छॾ हिनजो ये वॾी बिशनी छोरी आहे मूंखे ख़बर आहे चल निकल बाहर कुछ बोलिए हुजूर ये लब खोलिए हुजूर बरसात की इस रात में यूं जाइए ना दूर कुछ बोलिए हुजूर ये लब खोलिए हुजूर तो मुखे बोलियो थे इनी हमरान जा सर हाणे तोखे आऊं ॿुधायां त बोड़बो कीअं अरे छॾ अरे कुत्ता छॾ कुत्ता अरे तो चोम छॾ छॾ थी मथे जिते भेणिया सुतो पियो ई रईस कोठाए पियो ओ मेहमान आया न उन्हनि खे घुमण लाइ वठी वञणो आहे अरे नुबागा तुंहिंजी ज़िंदगी में त कुझु कोन्हे हेड़ो सुठो ख़्वाब पे ॾिठुमि मौसम ने ली अंगड़ाई सजने लगी है बहार आजा कर ले प्यार आजा कर ले प्यार आजा कर ले प्यार आजा कर ले प्यार मुझो इंतखाबी निशान तव्हां खे याद आहे सही ख़बर आहे मूंखे गुहारो गुहारो वाड़ो ना पेन बाबा पेन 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 साईं ही हमरा मूं कोन सुञातो क्या मूंखे कोन सुञाणे आऊं सुलू सुलू सुल्तान ए तू वो तो कोनी जेको होटलन ते मोरा सुते ये साजो प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या प्यार किया है कोई चोरी नहीं की प्यार बस सेल खत्म थी यार बाबा तुझे खानदान की खबर पेजी वई हार ॾिसंदे नचण शुरू करे छॾियो ने तोजी सॼी ख़बर है हाणे वञ कमदार खे वठी अच वैसे हिन पे वञण जी ज़रूरत न मां पाण अची वियुसि कमदार तो पंहिंजी इहा हालत छो बनाई तो जो पोयां पुलिस लगी हुई छा वैसे ये हालत मुझे कुत्तन कही है कुत्ता भी भंगी संगी तो बया हूंदा जो अगर तुम मिल जाओ अगर तुम मिल जाओ ज़माना छोड़ देंगे हम अगर तुम मिल जाओ ज़माना छोड़ देंगे हम तुम्हें पाकर ज़माने भर से रिश्ता तोड़ देंगे हम अगर तुम मिल जाओ ज़माना छोड़ देंगे हम अगर तुम मिल जाओ अब साईं ये मुझे पर डाड़ा जी जायदाद है मां कदे तो इनकार करे आई त सॼी जायदाद तुंहिंजी है अब साईं तव्हां हाणे पोड़ा थी आहियो हिन जायदाद जो हिसाब किताब मां पाण संभालींदुसि मैं तो अपने बाप के पास आया हूँ पोड़ा पंहिंजी जिद छॾे ॾे मरंदे मरंदे दौलत भी पाण सां गॾु क़बर में खणी वेंदे छा पंहिंजी दौलत मुंहिंजे नाले करे छॾ सही तो चवे जॾहिं माउ पीउ पोड़ा थी वेंदा तॾहिं इहो ई जवान पुटु सम्झंदो त माइटनि खे खणी कचरे जे दॿे में विझाया वाह वाह सुहिणा तूं जो सिंगार सलड़ी